नमस्ते, नमस्कार, प्रणाम, स्वागत कर अपने सबके मगही सीरीज फेसबुक पेज में। और मगही सीरीज फेसबुक में एगो नया विषय वस्तु अपने सबके बीच जोड़ऽ चाहब जे आइ के विषय वस्तु रहल जे हमरा सबके कही अषाढ़ महीना आबि चुकल है। और अषाढ़ महीना कहते मातर जे एकदम खेती के लहर चहक आ रोपनी के विषय वस्तु आबि जाइ है। मगर रोपनी करे से पहले देख चुकलिए अपने सब जे एकदम आरि कोन मिला रहल है एगो किसान और उनका खेत में जाकर जैसे कुछ बातचीत करऽ चाहब। आबि कऽ उनका से जैसे कुछ बातचीत अपने सबके सामने जे जे चीज बतियाल ही उनका से राखऽ चाहब। अपने के नाम की भेलै? रमेश्वर दास। रमेश्वर दास जी, ई कथी भऽ रहल है अभी? आरि कोन बनबै छै, औंस रोपेतै। औंस रोपेतै? हँ। ए राति पानी कैस के पड़लै से बात? पड़लै तैयो बेसी तऽ नहिए पड़लै। कखन कखन चलि एलियै खेत? एलियै कमतीमे वएह 9-10 बजे। 9-10 बजे एलियै नहि? ई आरि कोन बना के की होइ है रमेश्वर जी? आरि कोन केला बनबऽ पड़े है? बनबऽ पड़े है, सफा रहतै खेत, कनि बढ़िआँ लगतै देखैमे। हँ। आब तऽ पानि तानि ज्यादा हेतै तऽ कनि निमन रहतै, आरि ओना टूटल टूटल नहि मजबूत भेल। हँ, तहीके लेल। ओहिके लेल की आरो जे है से एहिमे रहरी सहरी खोबैके लेल रहरियो खोभाइ है कि केना? रहरी खोबैके लेल मे हँ, आरिके बढ़िआँ जकाँ तमऽ पड़लै, नया आरि बनबऽ पड़लै। हँ, तकर बाद रहरी खोबहेतै, कनि चौड़गर आरि हुअ पड़लै। आ ई सब तऽ पानिके घेरेबाके लेल मात्रे है। आ ई मतलब बगल बगल में कनि सक्कत रहे तहु दुआरे कि केना? बगल बगल में सक्कत आरिमे रहबे करे है, कोदारि पारे है तऽ सब अथी हो जाइ है कि। कखन एलियै खेतमे? वएह 9-10 बजे आयल छियै। ए 9-10 बजे मतलब 2 घंटा से, मतलब ई ओतऽ से देखाइ है पूरे के लिए अभी तक में नहीं? कते साल से खेती करै छियै अपने? खेती तऽ ओना 20-22 साल से करै छियै, लेकिन विदेशो गेल छलियै। 20-22 साल से? हमर हमर उमेर भऽ गेल 38 बरस। 38 बरिस। सब दिन मतलब 20 बरिस से लगभग लगभग खेती में कंटिन्यू? हँ, आ बीच बीचमे विदेशो चलि जाइ छियै तऽ विदेशमे खेती नहि, दोसर काम। वैसे पहिले कतऽ गेल रहियै? पंजाब गेलियै। पंजाब गेलियै। कते साल पंजाब खटलियै? 9-10 साल तऽ ओहो रहलियै। 10 साल पंजाब में रहलियै? हँ। कथी काम चलै पंजाब में? इएह खेतिए पातीके चलै है, ठेका काम, जेना ऊख छिलिए रहल। हँ। रोपनीमे। हँ। ठेका लेली किला हिसाब। हँ। पार्टी बना कऽ हँ। रोपली। हँ, रमेश्वर जी, ई पगड़ी केला अपने बनलियै से कहू पहिले। पगड़ी तऽ किसानके लेल तऽ ओ तऽ बान्ही पड़े है, कथी तऽ गमछा मुड़ीमे रहल तऽ ठीक रहे मरद आदमीके मधेशमे। अपन भाषा कोन भेलै? भाषा तऽ ओना तऽ पहिले ठेठी कहै छलै, लेकिन अखनी मगहिए कहै है। हँ। आ भाषा तऽ आब ई कहू तऽ ई पानी जे ई आरि कोन जे अपने बनबै थी तऽ ई आरि कोन बनौलाके बादमे ई पानीके सेहो रोका करे कि केना ई आरि कोन? आरि कोन बनौलासँ तऽ पानि रोकै है नहि, तब ने उपजतै। हँ। ई मतलब जते बिल्लू उल्लू रहल आरिमे सेहो के बंद करऽ पड़लै। हँ। जैसे पानि नहि भागे। मतलब ई चेक जाँच भेल गाड़ी। हँ। ए आ जेना अखनी बिल्लू है तऽ मारबै छह, एहिके भसकेबै आ निमन जकाँ लात लऽ कऽ हँ। तऽ चापि देबै, भूर बन्द भऽ जेतै, नहि पानि भगतै। हँ। आ ओना तऽ ज्यादा पानि पड़ै है तऽ बेसी ओवर भेल तऽ भगबे करै है पानि। हँ। रोकि सकतै पानिके? हँ। से मतलब बात ई है। आरि के बेसी पानि भेल तऽ आरि के उछलि कऽ सेहो चलि जाइत रहल कभी काल। हँ हँ। बेसी पानिमे बेसी रोपऽमे निमन लगे है किसानके कि कनि कमे पानिमे केना रहैए? कमे पानिमे बढ़िआँ उतरे है। हँ। कहलियै तऽ बेसी पानिमे नहि बढ़िआँ होइ है की। हँ। कहलियै तऽ गबो डूबि गेल, कुछो भेल। गब डूबि ओते जाइ। नहि लागल। कए गो जन आइ रखलियै? जन तन तऽ नहि रखलियै, अपने रोपै छियै 2-4 दिन लऽ कऽ। ओम्हर रोपलियै। हँ। आहोमे अपने रोपबै। कए आदमी से भिड़ल है? भीड़ जाइ छियै धियापुताके लऽ कऽ। हँ। 2-3 आदमी रहल, धियापुता कनि कनि भाँज पड़ल तऽ हम अपने रोपनिया छी, रोपि लै। ए एक दिन में क्या कट्ठा अपने रोपि लेते? एक दिनमे 1 कट्ठा से ज्यादा रोपै छी। 1 कट्ठा से ज्यादा? हँ। ए आ ई मटियारी खेत है। हँ। एक दिनमे नहि रोपत हेबै तऽ 2 दिनमे रोपि सकै छी, 3 दिनमे, लेकिन बैठे वाला माटि नहि, ई मटियारी खेत है। ए मटियारी खेतमे मतलब पानि बेसी नहि सुखल? नहि। कोन में बेसी? आब जेना अखनी हर नहि बहल है। तऽ पानि सुखे है सरासर, आ हर जे बहि जाउ तऽ इएह पानि रहि जेतै 5 दिन 6 दिन, केओ ने कुछो। तऽ ई अहाँके हर से जोतबै कि ट्रैक्टर से कादो करेबै, केना है? ट्रैक्टरे से आइ काल्हिके जमानामे करे है ने, आब हर बैलके साधन नहि है ओते। पहिले तऽ छलै हर बैल।